जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ ओपन स्कूल बोर्ड ह जारी करिस 10वीं 12वीं परीक्षा के टाइम टेबल। हाई स्कूल के परीक्षा 30 अप्रैल तक होही। टाटा ग्रुप के चेयरमैन पद ले हटाए गइन साइरस मिस्त्री के रिव्यू पिटीशन पर सुप्रीम कोर्ट करही सुनवाई। कर्नाटक म स्कूल कॉलेजन म हिजाब पहिने के छूट वाले याचिका पर हाई कोर्ट म फेर होही सुनवाई। लखीमपुर हिंसा कांड म आरोपी आशीष मिश्र के आज जेल ले हो सकत हे रिहाई। पंजाब सीएम के हेलीकॉप्टर दू बार रोके गइस, चन्नी बोलिन मुख्यमंत्री हों, आतंकी नहीं। एयर इंडिया ला नवा सीईओ मिलिस, 51 साल के आईसी संभाली जिम्मेदारी। मुंबई म अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम ले जुड़े केस म ईडी करही सर्च ऑपरेशन। देश म कोरोना के 24 घंटा के अंदर 27,409 केस, 347 मरीजन ह तोड़िस दम। यूक्रेन विवाद ला लेके बढ़िस हलचल, रूस के राष्ट्रपति पुतिन ह विदेश मंत्री के संग करिन बैठक। तेज प्रताप यादव ह बताइस अपन जान ला खतरा, वाई कैटेगरी सुरक्षा के मांग करिन। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।